झार ओर ली बढ़िया से पहले पाइल ससुरारी जातन तनी जान मान तनी बढ़िया से न होई। सुना तड़ू काजी ले आव थाती हमार थाती कतरी बैग ले आव लावा तनी रुक जाए तनी जूतावा के 2-3 हाली धो देले रह तू बढ़िया से धरे। हाँ 2-3 हाली धो तक जोनो में पेंटवा बचल बाटे वो झर के उजर हो जाए जूता में। अच्छा ई बात बा। हां ता ना सोचत हो हमरा खाती। आ सुनी ना कोनिया के में डाल लेबे 2 सेट कपड़ा ठीक बाटे ना ना जाई उतना में। अरे ई के सेट डलबू नु त ससुरारी जातानी ना कोई नहीं कम से कम दिन में 2 बार कपड़ा ना चेंज करम त का आदमी कहे जी। और ठीक कौन कहीं के 50 बेर चल बनी पहला बेर जाता नहीं तब ना आदमी कहन कि हां आइल बाटे फलाना के दामाद। ई त बात सही है। कथी से पहले पाइल के ससुरार बा हमारा मान लो कि ना देखाई में ना झमकाईम आहू कहलन कहू हमार तनी हो घड़िया लइह त चाक चुकोली दे तनी घड़िया आ कहनी हेनु कि तनी चली सेंट उंट बढ़िया से मार ली आ सुदम गम कावा जई रस्ते में डालू देले बने एगो सेंट आवा। चुप रहो 8 हाली हम सेंट मारम मरबे करम कि गांव घर के देखावे के बाटे जे आदमी कहेला कि बेटी दामाद बियाह में तो दूल्हा पक चोनहर लगबे करलस लेकिन अब रो ठीक लागत कि माने हम बकचोनहर लागत रही हाला कोई रही हाला कोई रही सन तू सुन ले त हम गोल में नहीं अपना यार मेरा काजल उजर माई पा दर पोत देले रही अखिया में आ मुहवा में ना लागत रही माने हमार शिकायत होत रहते हो जो सुनत रही ल त हम लड़े जाई जी ससुरारी के मान ला कि हम जा तनी अगर केहू शिकायत करला त हमरा बर्दाश्त होई। कैसे कोई शिकायत कर दीजिए वो गरी कैसे ना लेकिन ये गरी हमरा मर्द ने लाखों में करोड़ों में ये गरौरा बानी। हां सुना कहला कि मोटरसाइकिल से चल जाई कि बस से चल जाई। मोटरसाइकिल के मिली त ले लेही ना त का करम बस से ले चल जाई। इहो का चाबावेलु तू सही रहता बाक जी चल जाता घरे हमारा खाना नहीं खे कि तुम मुंह में साड़ी को चले ताड़ू। हां बुढ़िया के चल देख साड़ी को चले नहीं अरे देख पगली मुंह में कुछ दिया के चल जाता आ कहला इनु कि अब जा तनी तो ऐसा ही 2 दिन अपना से रह जी मैं 2-4 दिन तो ऐसा ही रख दियन जे कि रही पाऊ हम हमरा घरे दिक्कत बाटे जी बढ़िया बाटे निकल बनैन जा खाइम पियम आ जो रहम आ जो दिन मन करे तो दिन रह। हां ऐसन बात नहीं क्या कहली कतरनी के चाउर बानू सोना चूर के चाउर बाटे। हां त घिउ त मत जाई त सोना चूर न त खाई त का सुना खाई हम फोन कर तनी कि घिउ में भूंज चावल दी। हां घिउ में भूंज के चावल आई कॉफी बनला कि चाय बनेला और जौन मांगन तौन मिल जाए कॉफी मिल जाए चाय मिल जाए ग्रीन टी मिल जाए जौन मांगन तौन मिल जाए। दामाद हनी ऐसे थोड़े बात बा दामाद हनी जी का हमारा मर्दनी नाम रहे। हां कनी के चली निकलियो ढेर देरी होता टे सांझ हो जी ना त चलो तनी हमरा के सोनाटा के घड़ी दत तनी पेनी हम आज पेन के झमकाई। मोटरसाइकिल में 200 के तेल पीता सबसे बढ़िया बात 100 रुपया में आवा 100 रुपया में चल जा करे लइका चिन्हत नहीं खसन अभी नया ननु बनी 2-4 हाली आज चल जम तो इहो फूफा कहे लगे सन त कोनो का कहे लगे सन तरह तरह के बात कहे लगे सन चल हम ने आवा ना तो देखा पानी मोने नहीं खेलागत ऐसा लुक के दिन करता नु कि मार एने धूर ओने धूर कतनो घर लीप तब ऊपर खाबर मार धूर माटी पड़ते रहता का जने भगवान एगो ठंडे के दिन देले रहता नु त ठीक रहित सब कोई रजाई में लुकाई रहित एगो लुक के दिन बना देलन झूठो खानी। अरे भगवान आ पाहुन रौरा खुश रही बैठी बैठी अच्छा ठीक बा सर समाचार सुनाई अपन शॉर्ट के का बैठी है ना जी महाराज शॉर्ट के का बैठम एगो शर्ट वाला हमरा के दे दिल में तब का हम माने चारों ओर शर्टते चली हां दुनिया में नु हां दुनिया में पूरा जितना बूढ़ ले ले जवान ले ले लड़का ले ले बच्चा ले ले सब दे देना मर्द के लड़की तब नु काल पिलियन पसंद आ जी। अरे चाय दी जानता है में कि भैंस ठेकुआ खाई बड़ी छाना नहीं आज घर में गरम बड़ी ठीक लागत हां खाई पानी लेके आवत नहीं अपन समाचार सुनाई पहले हमार ठीके बा जौन बात हम का करी जानत नहीं भैया के रोहन चाल नहीं के सुधर इहे चिंता रहता हमरा दिन रात। अब बताई जब कि हमारा बियाह में वो 2 जूता पिटा गई नहीं हुआ के हम पियाला के चलते पियाला के चलते बाद में पता चलल नु के रीत हमरे मेहरानू के बड़ भाई हम जान तनी ओ तो ने जान तनी ओजा से आई रहनु तो मार नलिया में गिर रहन बड़का नलिया में पौरत रहन कहतन के नदी ह स्विमिंग पूल बने में एते पीलुआ जब नहाए वाला बुझाला कि लइका है के आदत का हो का जाने बबुआ जी रहुए नियन कोनो
अब का छोड़ी जादी ले आओ तनी पानी। हां ले आई ठेकुआ ठीक लागत है? अरे बहुत और बढ़िया। लाई? ना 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 रहे दी मीठा तो रउआ कम खाई ना, कम तीते खाई ना, खाई हाँ, ना। यही से तीता हनियन ल हां हां ना ना दे देले बानी। हां हां कोनो दिक्कत नहीं का। हां लेके आओ तनी पानी। ये जे बैठो कहीं हाँ, जाई। अरे बैठो तो नहीं कभी ना बेले सीट के बैठी हम कुल तोरे पाउना नहीं बतावा तो हसन कुल भौजाई रहसन हाथना लहरी ससुरारी तो 7 दिन आवते जात रह जी महीना में ले ले तनी ठंडो ना रही तो चली कोनो बात नहीं के रहुए के देखा में हृदय ठंडा हो गेला ठंडो ना होई तो चली ना मन पानी लाइए दलाई ना अरे तो जान तनी धीव दामाद के सेवा सत्कार कइल जाला। अच्छा ई अवसर देना बताई तो हम का बनवा दी रहुआ के खाना में। कहलन कि कतर नहीं खाइने जा काट बसले चाउर में ना उसी ना खाइले। तुम्हारा हमारा खातिर सोना चूर अरे तो कहीं तो हम मंगा दे तनी इतना लमका लमका सोना चूर हैं। सोना अब चूर ओकर नाम नहीं जानते ना जाके हम तो पहुंचो मिल जाई गांव में पैसा कहे खातिर जी पैसा रहते पैसा जाके दुकान पे सड़ मरद नहीं खे कमाता। हमार नैहर के कमी बा कतना हमरा आवेला पैसा। जब भाई आवेला सनु 4000 5000 दे के जाला। हाँ तो हमू जानते कि हमरो जाएगा बेरुआ 10,000 असही हाथ पे हमारा दे देम हम 10,000 के फेरा में बनी 10 रुपए के आगे 4 गो जीरो लगा दो तो 1 लाख हो जाई। अभी इतने फेरा में छोड़ी ना बताई सब मजाक मर मजाक दुकान पे रहेला। छोड़ी बताई का खाई बनाई जो मन तो बनाई मेरा खाना दाल भात चोखा बना दी। बना दी। हां ठीक बा। अभी दाल भात चोखा खाई मुकरा 2 घंटा के बाद तनी और दाल भात भुंजिया। हां हां हैं आ ओकरा 2 घंटा बाद सब्जी चावल। हां आ ओकरा बाद मार मजाक बनिए कहते ना मजाक ना बाबू जी सच्ची कहता नहीं। दामाद धनी ऐसे कैसे बोला तनी महाराज कहीं का हमरा अच्छा तो जा दी अब का आज रहम नु 4 दिन रहम 4 दिन रहम तो 4 किस्म के बनावे के बनू तो आज मार भात खा ली काल दाल भात खा लेम परसों दाल भात भुंजिया खा लेम ठीक बा। अनु चौथा दिन रह के मुर्गा खिया के भेज देम। सुनी ना एगो काम करी ना हम चौथे दिन आवत तनी अकेले मेरे को मुर्गे खिया के विदा कर देम का दिक्कत बा। काहे पहले दिन दाल भात ना खा ले हम छोड़ी ना मजाक करत रही मंगा दे तनी मुर्गा काहे चिंता कइले बनी। हां हां मंगा दे तनी आराम करे बिछा दे बिछाओ ना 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 मार बारे भारे जसई कदा कदा हां ने सुता गेला गर्मी के दिन बा। हां नीचहु से झर झर हवा लागी ऊपर आउ से लागी आ तू कैसन बाड़ू हो कि कह तड़ू हम तारा कथि की आई बताओ हम कितना ससुरारी एल बनिए बताओ मेलो सीट ना बिछाइलो सब एकरा बाद में हम मिलाओ तनी आई एगो मेहरानू कहते जाई कोनो चीज के दुख ना होई। अरे पहले ही तू को गिरे तोरा नैहर में एगो बेल सीट नहीं के हम गांव भर को अभी आगे शुद्ध से बुताइल नहीं खे हमार फिर डिमांड हो गलू के खसी के मीट बनाव। हम तो बनावत थक गइन बनी ई का जने का कहीं हम एकरा के ई खात नहीं के थाकत हम बनावत थक गइनी। हे भगवान अरे क्या करता है बनाओ तो रे बक चुप रही बनावत रे लगले मुर्गा के मीट बना के देनी अनि अभी आगो शुद्ध से बुताइल बजी। अरे तो बनाओ का कर पैसा खोजिए देले बना तो हम का करी। तू तो गई रह आंखें मुद के पेप्सी पिए गई रह बोतल में अथी डाल के पेप्सी पिए गई रह पेप्सी तो पियल कि पेटू खोज के ले अइल ते तो हमार पेप्सीए के पीछे पड़ रहली तो पड़म ना ओसन दलीदर खोज के लाइले बड़ा दमाद तो। अरे दलीदर पहले ना रहे ई दलीदर साला एने हो गई ह मुर्गा खिया के परकाइबा त होई ना दलीदर मुर्गा चिखना में मुर्गा दारू खियाइबा त दलीदर होई ना ओकर त रंगत लगबे करी कि बार-बार आई ससुराई आ ओकर ससुरारी आवे लाजो ना लागेला नतिया के अभी बना के दो खिसियाई ना जाला सांझ के खोसी कहता ले आवे के। एगो बात तारे कान खोल के बना दे तनी बनावे के बात बनाव ठीक बा हमार आश्रम मत रह हम अब बनाई मुनाई ना पाहुन मुंह पे मीठा से बोल दे तनी नहीं तो उहे मत सोचा समझल तहार बहिनी के मरद तू बनावा खियावा चाहे कुछ कर हम चलनी कहां चलली हम जतनी अपना नैहर हम जतनी नैहर हम जे नौकरानी बने खती आइल बनी। अरे 2 दिन और संभार दे हमार बाबू तिलक देले बनता के 5 लाख नगद एगो गाड़ी जाके देखो पल्सर खड़ा बिया द्वार पे हमारे बाबू के देना ना तो टूटा घर में तारे के 5 रुपया कोई ना दिखते। अच्छा जाएगा सब तोहरे बाबू देले बन हम मानता नहीं चूल्हो तोहर बाबू आके लिपले बन हम मानता नहीं हो बना दो हे बेरा ना बनाइबो ओकरा खाए के हो तो जाओ बाहर खा के आओ अपन ना बनाइब ना बनाइब खिसिया गइल बड़ू दिल से एकदम सिलेंडर बड़ू मन से धर्म नाश कर देलू हमारा गांव के में ज्यादा बोलबो तो चिप दे नकिया ही घर चिमटा से जाना तो और लाम कर दे नकिया भागना तो ऐसे ले आओ लकड़ी गोइठा
हम ले आई त नौकर हनी ना हम ले आई बाबू हमार तिलक देले बड़न राज करे आइल बनी ना के नौकरानी बने आइल बनी अभी कभी तो चल थालवा में चल थालवा में भैया हाँ कहलन कि लैट्रिन वाला डिब्बा कहाँ बा? नतिया खात रहता जात रहता काहे लेकर पेट हो कि भंसार वो दुआरिया पर ले ली ना लाला का उ कोनो लेके भागुल बसन। साला दीवा कहाँ से लगे कुकुरा जने में कर मुहित द एगो दक्षिण मुहे देखी त बा उजर दीवा हाँ इ त लंबा बा बड़ी बड़ बा। हाँ उ बड़े आदमी के लेके जाई ठीक बा आ तनी बना देम जा अंडा उंडा के पापड़ा। अरे ना तो जूता से बनावो त ये खसी हाँ अच्छा देखम जा चेक कर लेम जा थी बढ़िया हनु इहो कुल चेक करे के पड़ी ठीक बा पगला दिले मन तो करता 10 जूता मारी लेकिन का करबे नानू मारता नानु ना मरबा रिश्ता बिगड़ जाइनु तार सबत रु ह उहे बहिनिया पे तू रह उहे बहिनिया पे ओकरा के खोज के लाई बड़ा ऊपर पर न तू अब मारल जरूरी है इनका मारल जरूरी है बताई है कि 5 लाख हमार बाबू तिलक देले बन पल्सर देले बन हलसर देले बन साला मर्द ना रही तोरा का हम बताईती मर्द हो भइले घरी गुनाहबाज के युग में साला मेहरारू कुछ बोल दे तबो थाना पर समाज में ओकर 4 जूता मार दे तबो समाज बनाओ बका मत करो हम कुछ नहीं कहते पानी खाली हमरा के चला दियो का कर सकी ने कस के आजू न कर सकी अरे पहले सलाई लाई तुम ई हितरा के मार जाए से पहले करा के मार दारू पियता दिन भर मुर्गो दिन भर खाता आदमी है कि घोड़ा बना के रखले बड़ा सारा ऊ जी हेती जी। अरे का है जी रहुओ कुछ खर्चा करी महाराज कहीं हम हुए गांव के दीव दमादनी ते महाराज आज ओइनी आवते आवते खर्चा कह देनी घरे ना गई रही 7 दिन से बनी 7 दिन से बनी हाँ पूरा टोला गांव मोहल्ला 7 दिन ले उपास ही घूमतनी ना माने खा तनी माने एगो तो अलग बात बा। हाँ रहुआ माने कहत रही कि रहुओ कुछ तो खर्चा होई खर्चा होई और अपन पहले हाल चल बताई कुछ कहल हनी कि महाराज हमार तो इतना कुछ खर्च नहीं करत का है अरे महाराज तो खोसी खा लन बड़ी अरे कहाँ खसी एक हफ्ता से जरूर कुछ खइले हो कम ऐसन तनी रहुओ कुछ खर्चा करी हां काहे ना एकदम करम महाराज गांव के पाहुन दबात बानी काहे ना तब ऐसा ही से को बात पूछी रुआ से पूछे? वो तिलकवा गोई रहे त ललकी सुटवा पहिरल रहे लड़की जा रे बाप बड़ी ताकत रहे महाराज चुप रही हम बसी कले की रहे बे बताओ तो सुनी ना जाय दी पाहुन है सेट कराई ना ऐसा तब चली कैसे खर्चा होई जम के ना महाराज सब मंगले कोनो बनी ऐसे ही थोड़े होला। हले एक लन भैया का हाल बा? ठीक बा कहलन कि सुनी ना अब तो पीही ना हम सोचे तनी के रुपए का मार लेती ससुरारी में आइल बनी रोवो कुछ नहीं के बुझात महाराज कि दीव दामाद के कैसे करे के चाहिए भैया 50 गो रुपया दी तो हमार का होता अरे हम लिए चल एकदम चुप रह हटो बाबू एकदम वो हेले रहुआ पाहुन है गांव के इज्जत ना ना राउर ठीक बा इज्जत हमार खराब करे खातिर बनी कि इज्जत बनावे खातिर बनावे खातिर बनी 50 रुपया मांगता तो 100 गो रुपया दी हमार के यहाँ झट में हम निकली हमारा ले बेसी धनी है अटल हवन ना पूछो तनी बेसी हवन धनी तारा के 10 दिन कोच के पियनी कोच खियनी ई को हतन 7 दिन से आइल बनी 10 दिन हो गेल मरते 11वां दिन है ई तो 7 छोड़ ना बेजा तो 10 दिन तारा के 4 दिन हम खिया तो एकदम 4 दिन सुनी ना। इधर पे सेटा तहार है बोझ हमारा ले ना ले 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 चली हमरा घर 10 दिन हम छोड़ी के त जाई ना महाराज हम बानी नु हम बानी। ससुराल है त पूरा घर में हमर हम बानी ना छोड़ी नहीं के सब तनु देख लियो ये देख पटीदार आउन हम बानी नु आ सुनी ना हो सेट कराई अरे मारा सब सेट हो जाई चली हां बहिनो दे दिए पहितवा और सब मिल जाई सब मिल इन जाई नंबर बा हां मिल जाई सब दे दी टेंशन कर चल का मंगा दी पौआ आई हम खंबा खोलो चली चली साला 10 दिन से कबर ले बोलता कि हमारा मेहरारू में हमारा में तलाक करवा दी साला खाए पिए ऐसन हित हो जाइल भाई कि एकदम न कटवा देले बा आ पिए खातिर कौनो हद तक ई साला जा सकता भैया साला बियाह को हम पछताता नहीं बहिन के छोड़ा ना अब तो हो गेल का करबो अभी जो तो एकरा के पियावल जाओ आ पहले एकरा के मारल जाओ हिट भ पहले एकरा के कुछ नहीं करे के ई गांव के इज्जत ह हमारी इज्जत ह तो क्या करबो दे तो कुछ बदला एकरा के पियावो पी के गांव में लूटत हम चलता बताओ तनी एकरा के पियावो हमारा। एकरा ना मारे का नहीं एकरा के बस में घुसावो ई जाओ ए मारो पहले मरबो तो एकरा याद रही के ससुरारी पिटाई रही ए मत तू तो एगो अलग है हमारा तो के अपना पाहुन के इज्जत तो सोचतला बचाई मार तो नहीं ख आ पी के ड्रामा कइले बा गांव में बात बतिले बड़ा पी के गली में नाचत चलता नु ए त हेन कहत नहीं कि जाओ ई पियावो एकरा के मारो के एकरा याद रही कि पियला में मरले रहसन हमरा के बुझाइल ना तो तुझा पाहुन के मनावत रह साला गोतिया पटीदार सही में इज्जत खराब करे खातिर रहेलन दुआर पर अगर ई ना रहस त केहू के इज्जते ना बेकार होई देखो त हमरा के सिखाओ त पहुनवा के मारो
मार के आ बहिनिया के घर में बैठाव बा बा अरे पटल बा साला दमाद त लंगूर मिलिए